तो टाइम टाइम दिखावांगे भाई। कहण का मतलब यो है नवीन कि भाई ताजा ब्याया पशु है, देखण का तो इसका दूध है। हाँ भाई। अपना दूध देखो दो तीन टाइम। भाई अजय 14 किलो दूध तोल के लाए थे दो टाइम, डॉक्टर साहब के हाथ तै पास कराई ओड़ है। तैयार दूध के हों, ताजा ब्याए हों और उनके मौके के रेट आप ठीक करो तो आपका पशु जरूर सेल हो जाएगा, कदे रुकेगा नहीं। रंग रूप हुसन अदा माणस की टोटे के में घट ज्या, प्यारा माणस आंख फेर के दूर परे नै हट ज्या, ढक्या ढकाया गा तो घट ज्या, वस्त्र तक भी फट ज्या, अर मांगे तै ना उधार मिले भाई, दाता तक भी नट ज्या। गर्मी तै जल्दी कट ज्या, पर मुश्किल रात हो पालेगी, अर सबकी भाभी होया करे बहू टोटे आले की। अरे कोन्या पार बसावे लोगो, कमजोर रुखाले की। पशुओं का जिक्र, पशुओं की फिक्र, पशुपालक मंच यूट्यूब चैनल पे अजय बिंद्रोली की तरफ तै सारे भाइयां नै राम राम भाई। अर गर्मी का तो आप सब नै बेरा है, लगातार बढ़ती जाण लाग रही है, पर भाई गर्मी भी न्यू पड़ेगी अर पाला भी न्यू पड़ेगा अर बारिश भी न्यू होगी, पर इंसान का जन्म तो काम करण खातर होया है, अपणा लगातार करते रहा करो। तो हम भी पहुंच गए हैं आज की वीडियो कवर करण खातर कबलाणा, जिला झज्जर में नवीन भाई के पास में। सेल परचेज का काम शुरू कर दिया भाई ने, और जायज रेट के पशु, तैयार दूध के पशु आज की वीडियो में दिखावांगे। नवीन भाई राम राम। राम राम भाई अजय। दर्शकां नै और सारे भाइयां नै राम राम भाई। और ठीक है नवीन? ठीक, हाँ भाई। अच्छा, पाँच छह वीडियो बनाई थी, पशु दिखाए थे भाई ने, हो गए थे सेल? हाँ भाई। तो इब के पशु अपनी डेयरी पे? हाँ भाई। एक बार डेयरी का नाम बता दे भाई। बिल्लो डेयरी फार्म कबलाणा। बिल्लो डेयरी फार्म कबलाणा, है भाई? हाँ भाई। तो फिर कै पशु हो गए टोटल? टोटल तो भाई 12-13 हो रहे हैं, भैंस और दो तीन गावड़ी है, छोटे मोटे काटड़ू, 20 के लगभग जा रहे हैं तो। और दूध का काम भी? हाँ, दूध का भाई। घर के न्यू कहें छोरे नै 12वीं साइंस साइड तै करी थी क्या? साइंस, हाँ, साइंस तो ही थी भाई। और पढ़ाई में भी होशियार है चोखा। हाँ, ठीक थी भाई। फिर भाई, इब तो मेरे ख्याल 19-20 साल का होया होगा। हाँ भाई, 22-23 साल, 23 साल का हो गया जी। 23 साल का हो गया। फिर इब तो आप फ्यूचर अपना चाहो तो बना सको थे। ना भाई, अजय ठीक बन रहा फ्यूचर ही पे अपने। मजा आ रहा है। एक नंबर का स्वाद आ रहा भाई। चलो भाई, तो आज वीडियो में क्या पशु दिखाओगे? दो हैं भाई। सेल परचेज का काम शुरू कर दिया है? शुरू कर दिया, थोड़ा थोड़ा पैसा बना दिया। सेल खातर हैं दोनों भाई अपने? सेल खातर भाई। एवरेज रेट होंगे भाई, रेट किसे होंगे वे बूझ ले हैं वीडियो में। एक नंबर आली नै खोल ले भाई पहले। नवीन भाई, एक बात समझ में ना आई। हाँ भाई साहब। इब बाज रहे हैं 12:30। 12:30 भाई। और आपने मेरे तै टाइम दिया था कि भाई साहब तड़के 9 या 10 बजे बना दो वीडियो। भाई अजय गर्मी ज्यादा होगी, पशु काल पा जाए, फिर भीतर चक्कर काटण लाग जाए सारे। फिर ताजा ब्याए पशु नै तो सब न्यू चाहवां कि जोश में दिखावां। भाई जोश में भी दिखाते हैं, जोसा भाई का वीडियो भेज दें, धारे टाइम का धारे टाइम, पाछे का पाछे, पहला का पहला, जिबड़ का उबड़ भेज दें भाई। तो कुल मिला के भाई न्यू भी हो सके है, अगर जोश में दिखा के अर के बेरा दूध उतना ना हो। ना भाई, के बेरा धार रोक के दिखा दे, हम 4 बजे काढ़ां, 3 बजे, 6:30 बजे वीडियो बनवा दे, फिर फायदा तो कोनी उस चीज का। तो टाइम टाइम में दिखावांगे भाई। कहण का मतलब यो है नवीन कि भाई ताजा ब्याया पशु है, देखण का तो इसका दूध है। हाँ भाई। अपना दूध देखो दो तीन टाइम। देखो, हाँ भाई। है कि नहीं? हाँ भाई। ये भाई हम 12:30 बजे वीडियो बनावां हैं, तड़के भाई धार मेरे ख्याल 5:30 बजे, 6 बजे। 5:30 बजे, हाँ, यो टाइम। धार काढ़ ले हैं। हाँ भाई। तो इब कै दिन की ब्याई होगी या? भाई, ये 12-13 दिन की ब्याई होगी जी। 12-13 दिन की ब्याई है, पहला ब्यांत सै? हाँ, पहला ब्यांत, चार दांत है भाई। चार दांत सै मुंह तै। नीचे कटड़ा है भाई? कटड़ा है भाई जी। देखिए भाई जसवीर, नीचे इसके कटड़ा है और आज 12 दिन की 12 दिन की ब्याई भाई। कितना दूध सै इमें? भाई अजय 14 किलो दूध तोल के लाए थे दो टाइम, डॉक्टर साहब के हाथ तै पास कराई ओड़ है। इब उड़ै बीरबानी के हाथ की थी, आड़ै थोड़ी काली मान रही, 12 किलो दूध इब भी है पर। 12 किलो सै? 12 किलो। तो डॉक्टर अपना रामपाल है? रामपाल जी। रामपाल भाई भी बैठा पाया। आज कित जा रहा है? आज डॉक्टर थोड़ा सीरियस केस में जा रहा है, उड़ै एक भैंस की दिक्कत हो रही ज्यादा। चलो भाई, अभी बहुत अच्छी बात सै। देखो अपना गाम में जो डॉक्टर है ना भाई, हाँ भाई। अपना जो काम करे हैं, प्रैक्टिस करे हैं भाई, इनका ही बड़ा सहयोग है पशु ना भाई, सही। हाँ। क्यों कई बार रात नै चाहे 12 बजे जाणा पड़े तो भाजे ना भाई, 12-2 बजे खूब डॉक्टर आया है। या चीज मैं तकरीबन हरियाणा के सारे डॉक्टर ही कहण लग रहा हूँ भाई। सब डॉक्टर भाई अपना न्यू एकदम टूट के पड़े हैं, किसी की भैंस के दिक्कत हो जा तो संभाल के आवें हैं, देख के आवें हैं, तो बड़ा सहयोग है इन भाइयां का पशुपालन में। या है जी राइट एच, इसनै देण तै पहले म्हारे डांगरां की लेवटी कती छोटी छोटी थी, इन्नै दे पाछै ओड़ लेवटी हो री सै, अर पूरे थणां में धार बराबर आवैगी अर पशु में चमक आवैगी। या मिलेगी कित तै, नू तो बता दे। या आपनै सारे मेडिकल स्टोरां पै मिलेगी अर अमेजन, फ्लिपकार्ट पै भी ऑनलाइन ऑर्डर कर सको हो। अर जै फिर भी किमे ना समझ में आवै तो फोन नंबर बताया था। हाँ, फोन नंबर है भाई, 7894200। आड़ै फोन करके भी संपर्क कर सको हो। अर सारी जानकारी मिल जाएगी। और नीचे चलण लाग रहा भाई, हाँ, न्यू कही थी ना। हाँ। तो फिर भाई, कै रुपया ही सेल करेगा इसने? भाई जी, इसने 1,35,000 रुपया ही सेल करांगे। 1,35,000 रुपया में? हाँ भाई। और भाई, 12 किलो दूध तई सै, 14 आप तोल के ले तोल के ले आए थे, हाँ भाई। फिर चली जाएगी 14 पे तो यार। चली जाएगी भाई, छठा नहीं करे भाई अजय झोटड़ी ने। अच्छा जी। हाँ भाई। तो उम्मीद है 14 लीटर की। 14-15 किलो की खूब है भाई। ले भाई, झोटी बहुत सुथरी है रेट के हिसाब से। हाँ, ठीक है भाई। 1 लाख 35,000 रुपये। 35,000 रुपये। मान सम्मान के कुछ? मान सम्मान भी जरूर होगा भाई, जो भाई आओगा उसका तो। उसका मान सम्मान भी करया जाएगा। तो देखो, इस तरिया के पशु हों भाई, इस तरह का, जिस तरिया तैयार दूध के हों, ताजा ब्याए हों और उनके मौके के रेट आप ठीक करो तो आपका पशु जरूर सेल हो जाएगा, कदे रुकेगा नहीं। हाँ। और इससे के जब यो छोरा 1.5 लाख रुपये कहने लग जाए ना, तो इसकी एक कमाई तो हो सके थी, कमेंटां में लोग बसरा दें। हाँ, बसरा दें भाई। अक ना भाई ज्यादा मांग रहा है, गलत काम करे है। और जब जायज रेट मांगोगे तो फिर एक तो बिकेगी, नगद पैसे आवेंगे, हाँ। नगद सेल होगी और गेल्या गेल्या आपकी सराहना भी होगी। गलत सा नवीन? है भाई जी। फिर इस तरिया की धारणा रखता हो भाई। हाँ भाई जी। हैं? हाँ भाई, अरे 1-2 लाख रुपया वाली झोटी भी धार नहीं पाओगी, इसी धार है भाई जी। कत्ती नरम चौवाई। नरम चौवाई। चलो जी, बहुत बढ़िया। लिया भाई, अगली और लिया। ला भाई, ये 2 नंबर पर भैंस है नवीन। हाँ भाई। कुछ डिटेल है की भाई? तीसरे ब्यात की है भाई अजय। ब्यात तो और बड्डा हो सके। ना भाई, तीसरे की अगले कती गारंटी ले दे। बागड़ की भैंस थोड़ी सींग तो लाग है बड्डी ना। तीसरे ब्यात की है। तीसरे ब्यात की है। हाँ भाई अजय। और यो काफ के है नीचे भाई? कटड़ी है भाई अजय। कै दिन की ब्याई? 20 दिन की है भाई अजय। 20 दिन की ब्याई? हाँ, 20 दिन की ब्याई। ये कटड़ी देख के तो ना लागती भाई। 20 दिन की ब्याई है भाई, कती ओरिजिनल। जेन्युइन। जेन्युइन भाई, बहुत दूध प्या रख्या भाई अगले ने। खूब दूध प्या रख्या। खूब दूध प्या रख्या भाई। फिर वो काटड़ा पहले खर की तला दिखा दो, भूखा मार रख्या है। वो तो भाई कती न्यू कह थे अगले, दूध दिखाण दिखाण में चले गया यो। इन काटड़े ने भी थोड़ा दूध पिया करो भाई। ये थोड़े के में, इन बिना भी कुछ ना है। इन बिना पशुपालन में क्या नहीं है? नहीं है भाई। बोला राम समझ कर पति की सेवा, के फल लागे बेल बिना, अर घर बारी दुख पाया करे सै बीर मर्द के मेल बिना। तो भाई काटड़ा की भी सेवा जरूरी है, क्योंकि जब ये हिट में आवे है ना, तो सब तै पहले या सोच भी आवे माइंड में, कुण से बुल का सीमन धरवावां, अर भाई कुण से बुल तै नहीं रलवावां, ताकि आगे नस्ल अच्छी हो। तो काटड़े तै भी अच्छी खुराक देंगे, जब भाई नस्ल में सुधार रहेगा भाई। तो थोड़ा इनका भी ध्यान रखा करो भाई। तो 20 दिन की ब्याई है? 20 दिन की ब्याई है जी। ले भाई, कटिया तो जमा दाऊं। देखो, या चीज मैं कई बार कहा करूं भाई, वीडियो के बीच में भी आपां राइट काफ दिखावां हैं, अगर भाई राइट काफ पिलाओ पशु ने, बहुत बढ़िया चीज है भाई पशु के लिए, पर दूध तै बढ़िया कुछ नहीं है, दूध भी जरूरी है। ना भाई, राइट काफ भी दे रख्या ही दे। अच्छा। आप देख गए थे पाछली वीडियो में धरया था, वो प्या रख्या ही दे कंटिन्यू। वो प्या रख्या है। हाँ भाई। तो देख लो भाई, ये रिजल्ट आपके सामने है, और गेल गेल दूध जरूर प्याना है, यह चीज तो क्लियर है। तो भाई, 20 दिन की कटिया कितनी सुथरी तैयार है, प्योर जेड ब्लैक है भाई। सीमन सामन का ही बेरा? नहीं भाई, नहीं बेरा जी। हाँ, सही बात, खरीद के ले आए। खरीद के ले आए हम तो। कितना दूध है इसकी मातला है? इसकी मतलब भाई 16 किलो दूध है जी। इब हाल घड़ी में 16 किलो। हाँ भाई। इका कै तोल के ले आए थे? इका 17-18 किलो तोल के ले आए थे। घी लाइन की भैंस है भाई जी। ईब कोई आवेगा मान ले तो उसको 16 तो तलवा दे। कती, हाँ भाई, के 16 तैयार तलवा दोगे? हाँ, तैयार तलवा दे भाई। लीटर में कट्टेगा? लीटर का है भाई। 16 में पुआ दोगे? हाँ, हाँ, कोई दिक्कत ना, की है बड़ा। 16 लीटर में पुआ देंगे, कोई भाई खरीदना होगा तो। हाँ भाई। तो भाई साहब, इसका क्या कुछ मोल करोगे? इसकी 1,38,000 रुपये भाई। 20 दिन की ब्याई, नीचे बहुत ही सुंदर कटड़ी है भाई। 1,38,000 इसका मोल है। 38,000, हाँ भाई। 16 लीटर दूध तैयार कर रख्या है बिल्कुल अपना माप का, जब ले जियो भाई। हाँ भाई, जिनके घर ते ले थे ना, वे अगले न्यू कहवैं थे, और 4-5 दिन रुक जाओ, 20 किलो ले जियो नाप के। फिर मंगाई भी की तो फिर सेल हो जाए, पाओ नहीं कि फिर डॉक्टर साहब ने बोले, अपना हम अपना एक कर फिर उतने रुपया में वे भी ना दें। ना दें भाई। हैं? हाँ, वो है। ये मान ले अपना 20 हो जाए तैयार है, तो 20 मेरे ख्याल 1,38 में तो तैयार में तू भी ना देख दे दे। ना, ना, फिर तो भाई मोल के मत बढ़ाना पड़ा, आंगा तो लग गया भाई, 20 किलो दूध तैयार करना, वो ये थोड़ी हो जाए है। फिर बध जाएगा। हाँ, फिर ये 16 का रेट सही हो। हाँ, 16 का। न्यू है बध की 2-3 किलो दी और बध, जितने पहले आई थी, उतने बदल ले जाएगी। और न्यू है बीरबानी के हाथ की थी, आड़ा थोड़ा, हाँ, फर्क मान रही है। फर्क मान रही है थोड़ा। अच्छा जी। हाँ। वाह भाई, नवीन भाई ने बहुत बढ़िया बढ़िया दिखा दिए हैं पशु, और तैयार दूध के पशु हैं, और रेट भी तकरीबन ठीक बताए हैं। एक खारकी है, फर्स्ट टाइमर, चार दांत है, और एक ही आपके सामने तीसरे ब्यात की है, 16 किलो तैयार है, इसमें 1,38,000 मोल हैगा। हाँ। फोन नंबर क्या है अपना छोटे भाई? पूरा 770081617। 77000 81617। हाँ भाई। यो फोन नंबर है भाई, इस नंबर पर कॉल कर लियो। कोई भी भाई खरीदना चाहता हो, दोनों तैयार दूध के पशु हैं, इस नंबर पर कॉल कर लियो। कबलाना गांव है भाई का, जिला झज्जर का गांव है। झज्जर से जब आप बहादुरगढ़ की साइड में जाते हो तो 4-5 किलोमीटर चाल गए है, है कि नहीं? हाँ भाई। और कमेंट में अपनी राय जरूर दे दियो। भाई ने इब शुरुआत करी है सेल परचेज की, और इसमें लगभग महीने में 10-5 पशु आपको दिखाते रहोगे। हाँ भाई। राम राम सारया ने। राम राम भाई।